हो कल के मंच से डहाड़ सुन के तो करेजा दहल गइल हुई लाइव आके दुका दुका बकत रहलो ई एगो काम करलो ना मर्दे हेने से लाठी लेके आवलो आ दोनों जना लड़ ललो ठीक बा कल के दहाड़ सुनला नु सब कोई क्या बोल रहा है सामने से आके बोले ना तब पता चलेगा। पावर स्टार वैसे नाम थोड़ी बा मर्दे कोनो मंच पर जाके आप बोल दे मर्दे तारा लोग के वो दिन देखो भैया सारे गमा का मंच पर कुछ ना निकल रहे आप चमचा का निकालत रहो सन कि होई बोल अरे बाप रे एगो चमचा का वॉस ना यदि बोल खाली ये जब भोजपुरी इंडस्ट्री में हई चलता है ना से तुम्हारा है ना से हमारे में रेला रेली ठीक बा तो एगो चमचा का वॉस ना रेला बोल काल के दू जना के जोरल बा बाप रे लाइव आ के ओइसन बात मर्दे तू लो भोजपुरी इंडस्ट्री में बाड़ा लो। अच्छा तू लो हमरा के एगो बात बताओ लो तोर लोग के घर परिवार हितई नाता मौसा मौसी सारा लोग देखत होई कि हमार बाबू हमार जीजा हमार मौसा हमार सार चाहे हमार केहू लाइव आइल बा तनी उनकर हम वीडियो देखिए तू लो बहिन महतारी बेटी करतल कोनो गतरी शरम उरम नइखे तोनी के रे हैं इज्जत नाम के चीज रही तब न शरम रही बता महाराज ऐसा अच्छा ते बताओ ते जब गरियावत रे अगला वीडियो देखी कि ना देखी अलग बात बा तब तक ले ते गाड़ी सुनत रे तोरा घर के लोग सुनत नु हां बस अच्छा बताई एकरा के लोग जौची कहेला घरवे के नु केकरा गाड़ी पड़ेला महाराज लोग कहेला तो गाड़ी देखिए सबका सब बात का समाधान है। आपको प्रॉब्लम है आप फोन कीजिए उनसे बुलाइए मिलिए मिल के बात कीजिए तो सामने से आके बतियाई तब अब ई वासन की खोदे के हमार धुरंधर भैया सिखा देले बड़न अब धुरंधर भैया के आदत बा खोदे के तो धुरंधर भैया इहो लोग के सिखा देले बड़न अब ई लोग खोद देतल बा खोद के जब सुनत लो दहाड़ एकदम मंच पर से अच्छा रहुआ हमरा के बताई पावर स्टार कौन सिंह कह रहे हुए का जरूरत रहे इनका लोग के बीच में ओमे उंगली कोइले गाना डोला उंगली कोइले के गाना डोला उंगली कोइले वालो तब ही नु अगला बोलले बा होने राधे से हम रसिया कहतरन कि हमरा पावर स्टार से बात होई त हइयो उठा के गवा देलो 1 साल पहले बाबू गाना केकर है पहले ई समझ लो ओकरा बाद 1 साल पहले गाए हैं और उसी पे आप लोग लाइव आ जा रहे हैं आका बाका तूतू में किए हैं सियार सुअर दुका दुका एकदम माने इहे भोजपुरी इंडस्ट्री में रह गइल बा भोजपुरी इंडस्ट्री के स्टार के माने इहे पद रह गइल बा हैं बताओ तू मान के चलो तू उनका के कुछ कह उनकर आदमी तारा कुछ कह ई सब गलत बात बा। देखी सबसे पहले के बात है पर स्टार कास्ट के जे भी बा ओकरा एक्शन लेवे के चाहिए चाहे पावर स्टार पवन सिंह हो चाहे ई हो ठीक बा इनका लोग के खुद आके एक कुकुरन के माना करे ना महाराज देखी उन्हें एक की ओर से माना हो जाए तो एक की ओर से माना ना होई काहे पता बा इनका लोग के खोदले से जीवन चलेला पता बा कि ओकर जे तनिया सा विवाद ना भइला हमनी जैसन यूट्यूबर न्यूज वाला लोग वीडियो ना बनैलस त गाना ना चली घर ना चली समझनी अबे कुछ दिन पहले एक और बात बोलत रहला कि यूट्यूबर अपन कंटेंट बनावे आवेला तो उनका घर के रथी है जहां उनका खाना खियाई यूट्यूबर अगर कंटेंट ना बनाई नु अगर उ ना वीडियो तारा बारे में बोली तो तू कहां चल जीबन उतरो ना पता चली ठीक बा आ इहे बतिया है खाना खियावे के जेकरा सुनी ना जेकरा लगे सब भे आदमी जोन रहेला जोन एथी आदमी रहेला नु केहू के दुआरी पर केहू जाला नु तो भूख मतलब आदमी के इज्जत करे के ढंग रहेला नु तब जाके खाना खियावला अब माने केहू के दुआरी पर जावा आ एथी के आ दूसरा केहू के गाना आपके चरित्र में ही वही है तब कि आपके यहाँ कोई जाता होगा तो आप पानी के लिए नहीं पूछते होंगे इसीलिए मान के चलो भैया तारा के तार मामा आवत हुई चाहे तार मौसा आवत हुई चाहे तार फूफा आवत हुई उनका घरे कोनो नेवता उता पड़त हुई तो कार्ड लेके आवत हुई ना चाहे कबो घूमहू आवत हुई तो तू इहे नु कहबा जे फूफा तो अपना काम खातिर आइल बड़े तुमका काहे के खाना खियाओगे ना पानी पियाओ ना खाना खियाओ ए यार ई सब संस्कार है महाराज ई नहीं पता ई खाली है पता बा कि दूसरा कोनो के कुछ चुरावे बा दूसरा कोनो के इवेंट में जाके खाए के बा एथी करे के बा। अब मान ली कि गलती हो गई ठीक बा तू खाना ना खिला तो तू एक्सेप्ट कर ले कि हम खाना ना खियनी हम अगला बार से ई ट्राई करें खाना ना खिया तो लाइव आके मारा तू सीधे कहत रहा ये ऑडियंस को आप लोग चुतिया समझ रहे हैं तो चोरी ऊपर से सीना चोरी तब ना चोरी अब खाना ना खियावा तार एथी केहू ना जाला तारा इवेंट में मरदे तार एथी बाकी जनता जनार्दन सब जानता जे गलती केकरा ना जानता नहीं खाना ना खियावा चाहे ना इनकर संस्कार है इनकर एथी जे खियावा त वो इनकर एथी लेकिन लाइव आके हेंगा कुत्ता सियार खानी आ बिलाई खानी एथी मत करो। देखिए बोलने से नहीं होता है करने से होता है। पावर स्टार पवन सिंह अगर 5500 रुपए के एक आदमी का खाना खिला दिए क्या हो गया क्या हो गया
उनके पास उतना है तो खिलाए। आपके पास बहुत सारा है, आपके पास भी बहुत है, आप बोलते हैं जो ये है वो है, लेकिन आपके यहाँ जब खाना नहीं मिलता है तो आपके यहाँ धन रहने से कोई फायदा है? ना ठीक बा, खाना तू नहीं खा दे, तू मत द खाना, लेकिन तू लाइव आके काहे कहबा हो कि यूट्यूबर अगर आज यूट्यूबर तर एथी कर देवलो नु तो ना चलबो ना बजबो, ठीक बा? तारा बारे में अगर यूट्यूबर बात ना करे तो तू विलुप्त हो जेबो, एको महीना ना लगी, बुझलो? ये बार यूट्यूब के पावर जनता रहो, हिला हिला के तार धुरंधर भैया वो दिन लाइव आके एकदम रगड़ले रहनु, हिलैले रहने दुका खोदबलो उ सब यूट्यूबे के पावर रहुए। यूट्यूब के पावर जनता रहो, यूट्यूब के पावर है कि तू फॉर्च्यूनर लेके धुरंधर भैया से चलावत रहो, यूट्यूबे के पावर है कि तू चैनल चला के अपन घर चलावत रहो, अपन घर बनैला हो, वो यूट्यूबे के पावर है। तारा गाना से थोड़ी आप लोग स्टार हैं तो आप लोग लाइव आके किसी को गाली मत दीजिए, किसी को। ए महाराज स्टार लोग के लगे नु एथी रहेला, ठीक बा, शांत रहेला, घमंडी ना रहेला, ठीक बा? अगर स्टार जेंगा भैया सुशांत सिंह के मामला में सलमान खान के जेंगा यूट्यूब पर हमनी के तो है यूट्यूबर पर हमनी के नहीं बतियावते हैं, हमनी के नहीं एथी करते हैं। नेशनल मीडिया पर सलमान खान को एथी किया गया था, नेशनल मीडिया पर। अब रिकॉर्ड है कि वो बंदा एक भी बात बोल दिया हो, ओकरा के स्टारडम कहल जाला, ओकरा के कहल जाला दिल के हेजा, मतलब स्टार उसको बोला जाता है। हई भौंकल तरह से कुत्ता जैसा ना के ओकरा के स्टार ना बोला जाला महाराज। ओकरा उसको यहाँ से नहीं, पूरे लगभग पूरे विश्व जानता है सलमान खान को, तो हर देश में उसका मूवी, नेशनल मीडिया पे उसका डायरेक्ट बोला जा रहा था, हिंदुस्तान के लोग उसको तब वो बंदा नहीं बोला। आप लोग एकदम अपने आप को दुकान स्टार कहते हैं, बॉलीवुड से टक्कर करेंगे, साउथ से टक्कर करेंगे, लाइव आके एकदम भौंक रहे हैं, एथी कर रहे हैं। तो थोड़ा सा मतलब कि इस पे लिमिट लगाइए, एथी कीजिए, इधर उधर का काम मत कीजिए लोग। बाकी आप लोग का इस पे क्या राय है, आप लोग जो है कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। हम मिलते हैं अगले वीडियो में किसी अगले टॉपिक के साथ, तब तक के लिए।